हरिओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। वा वा। गुरुर्साक्षात् परब्रह्म। वा। तस्मै श्री आद्य परम सद्गुरुवे नमः। आद्य परम सद्गुरुवे नमः। आद्य परम सद्गुरुवे नमः। जय श्री दादाजी। करताणी बाबा। हा। आजेरो भजनेरो कार्यक्रम। वा। आज ये युट्यूबेरे माध्यमे माईती। हाओ। आपण सारी चारी प्रांतेर माई, हा। सारी राज्येर माई, वा। ये भारत भूमी पर ये आपणे शब्द एक एक अनमोल किमतेरे शेरे नानक्या मोटेरे काने पर जायच आय करताणी, हा। एक प्रसारण वेयच आय साधू संतेरी वात छ, हा। ओर माध्यमे माईती लेताणी, दादाजीन प्रार्थना विनंती करताणी, हा। आणि आपणे कार्यक्रम सुरुवात करेर छ। वा। पेली विनंती तोन गजानंद, पेली विनंती तोन। पेली विनंती तोन रे। आजूबाजू दिये देवी न देवता। असे प्रकारेती, हा। एक माई छोटोसो स्वागतेरो कार्यक्रम याळो छ 2 मिनिटेर माई। वा। आणि येरे बाद चालू विषयेन सुरुवात वेवाळो छ। हा। तो हमारे उत्तम महाराज, हरिभक्त पारायण उत्तम महाराज, येनूर स्वागत। माणिक राठोड, रेवाळ कतने, तांडा नंबर 6, ये करे। सेवालाल महाराज की जय। आज के नंबर। हाँ। हमारे हरिभक्त पारायण अनिल महाराज, येनूरे असोला, येनूरे स्वागत गणेश महाराज घाटदुनकर ये करे। सेवालाल महाराज की जय। वसे हमारे हरिभक्त पारायण राजू महाराज, येनूर स्वागत खिरू चव्हाण, ये खिरू राठोड, जेठवाडा, ये करे। एवढ्या एवढ्या वरिषा वरिषा। महाराज की जय। हमारे हरिभक्त पारायण दीपचंद महाराज बीड, येनूर स्वागत बबन राठोड घाटदून ये करे। सेवालाल महाराज की जय। करताणी बाबा, जगेर माई। ई साधू संत जर न र, हा, तो आपणेन ज्ञान कतेती मळ? वा। असे भगवाने सरीक अवतारी पुरुष जर न आव, हा, तो आपणेन ज्ञान कतेती मळ? वा। आपणेन जीवन जगेरो कू कळ? सेवालाल महाराज की जय। जय श्री स्वामी शिवानंद दादाजी। करताणी बाबा, हा, आजेरो एक नामेती काई वच, हा, आणि संसारेती काई वच। वा। आपण ये कॅसेटेरो नाम देवाळे छा पंचरंगी। हा। करताणी पहिले भाग काढे छा आपण संतवाणी। हाव। दुसरो काढे छा समाज प्रबोधन। हा। तिसरो काढे छा नामेर महिमा। हाव। आणि चौथो काढे छा नामचिंतन। शाबास। अब ई एक भाग तमारे काने पर आयवाळो छ, हा, की जेणेकरून की भा पंचरंगी म्हणजे काई? हा। की आपणेन संसारेर, आपणे जीवनेरो हित कळी चाय। हा। संसारे माईर काई वात, हा, आपणे माई काम, क्रोध, लोभ वगैरे अनेक विचार छ, अनेक वात छ, अनेक विकार छ, ए माईती कुणसे कुणसे पार्ट काई काई काम करच। हा। असे प्रकारेती आपण ओ प्रभून प्रार्थना करा, हा, स्वामी शिवानंद दादाजीन प्रार्थना करा। वा। हे प्रभू, हा, आज हम तारे सारू आज एक मरमर करा छा, हाव, जसे प्रकारेती की हमारो काईतरी उद्धार वेई चाय, हमारो काईतरी कल्याण वेई चाय। करताणी संतेर बोल छ, करताणी बाबा जगेर माई नाम श्रेष्ठ छ, हाव। नाम श्रेष्ठ कुकाई छ, हा, ऊ देखा आपण। हाव। जगे माई ओम नाम मोटो। जगे माई ओम नाम मोटो। जगे माई ओम नाम मोटो। संकटे माई प्रल्हाद पडो, देवा आताणी खांबेन फोडो। पापेरो दिलू, हा। जगे माही ओम नाम मोठो। संतेरो। संतेर बोल छेनी खोटो। वा। संत करावच। हाव। जब जब होती धर्म की हानी। हा। जन जन अत्याचार वाढच। हाव। वो टेमेन संत अवतार लेताणीन आवच। हा। जन्म लेताणीन आवच। हाव। आणि काई करच? काई? अज्ञानी मनक्यान सुज्ञानी बणावच। हा। अनाडी मनक्यान मार्गदर्शन वताळच। वा। वाईट मार्गेन जारो विय, हा, ओन सरळ मार्गेन लगावच। हाव। ही संतेर भूमिका छ। हाव। भगवानेर नामेती काई वच? हा। भक्त प्रल्हाद भगवानेर नामेर माई मग्न र। हाव। ओन डुंगरे परती फेक दिने। हाव। तेलेर कढाईम घाल दिने। हा। ओन वो होलिका एर अग्नि येर माई ले जान घाल दिने। तरी ओरो काई कोनी हुवो। काई कोनी। ओन तारलच। हाव। पण हानु तरन जर कधी जार विय, हा, तो हा एक वणा शरीर संपत्ती मळीच। हा। ये शरीर संपत्ती कंतीस ही एक साधन छ। हा। ये साधनेतीच आपल्यान वते ताणी जातू आवच। वा। जन ऊ आपल्यान तारलच। शाबास। करताणी, हा, जगे माई ओम नाम मोठो। जगे माई नाम छेनी खोटो। हनुमान पकडो रामेन, दुर्नागिरी लायो रे वठान। लक्ष्मण करना को भेजो। जगे माई ओम नाम। छ। काई? हनुमानेर भेट वेगी रामेती। हाव। राम प्रभुती भेट वेगी चालू चालू। हा। आणि प्रेम पटगो। वा। एकमेकेर विश्वास बेसगो। हाव। पछ केलागो, राम भगवान छो तम? हा। हाव। म बी एक भक्त छू केलागो। हा। पण मन खरो ओरिजिनल सत्पुरुष लाभरो कोनी। वा। मन संगत बरोबर मळरी कोनी। हाव। देन पछ केलागो, संगत काई चावच, वाते काई चावच, पुराव सारी मळगो। हा। संगतेन लागगो वाटेन वनु बरोबर। हाव। आणि सेवा करेन लागगो, नामस्मरण करेन लागगो, नामेरे बळेती तप तम तयार वेगो। हा। आणि वो तपेती काई हो मालम छ काई? काई? तपेरे बळे पर पर्वत वठान लावच। शाबास। तपेरे बळे पर, वो ऊर्जा शक्तीरे बळे पर उडान मारन सीतार शोधेन जावच। हा। कारण संत काई के? काई? हा, हनुमान पकडो नामेन। भल्या, चल। दुर्नागिरी लायो रे वठान। बोल, बोल। लक्ष्मणेन करलागो भेटो। गोपीचंद वचन सांभळो। राजा संसार सोडा निकाळो। मैनावतीरो सांभळ ना। गोपीचंद वचन सांभळो। अरे, गोपीचंद राजा आवडा भला राजा र, हा। आवडी प्रॉपर्टी र, हा। आवडी संपत्ती र, हा। पण वात कमी कत पडगी? हा। जे मनक्यान सद्गुरु जर कधी न विय जीवणेर माई, हा। तो जीवणेरो काई खरो छेनी, काई खरो छेनी। हाव। कथाळी मैनावती याडी केलागी। हा। ए बेटा, हाव। एक दन छ तो खाली हात आयो छी। हा। पण एक दन खाली हात जाणू छ। शाबास। प्रॉपर्टी काईच कामेम कोनी आयवाळी, जे दिसे ते नासे, न दिसे ते अंबर आसे। अंबर आसे। भगवानेरो नाम सोबत आयवाळो छ। हा। स्वतःरो उद्धार वछ। हा। याडी के दिनी रे। हाव। केन के दिनी? केन? बेटान। हा। बेटा काई किदो, मनेम वात लेलो। हा। आणि वात धरलिदो। कशा करता? हा। गोपीचंद वचन सांभळो। राजा संसार सोड निकाळो। बोल, बोल। मैनावतीरो सांभळ ना। पुंडलिक सेवा माई रावो। वा भाई वा, भाई वा। देव याताणी विटे पाहुबो। देव द्वारका छोडन ठाडो। सातेरा, सातेरा बोला देवी। नाम देवी होडो। सातेरा, सातेरा बोला देवी। दिलू, आज पायीवारीन जर कधी के, हाव। तो ट्रॅफिक थांब जारी छ 1-1, 2-2 किलोमीटर। वा। वो भगवानेन भेटे सारू, हाव। वो पांडुरंगेर दर्शने सारू। हाव। पाणी कोनी देखरे, झडी कोनी देखरे, वातावरण कोनी देखरे। हा। अरे आज वो देहूर माई, हा। इंद्रावणी नंदीर माई, हाव। आज भयानक पाणीरो वर्षाव छ। हा। आज वो भक्तेन वरेर पर जायेन सुद्धा चान्स कोनी मळरो। कोनी मळरो, तरी भक्त लोक मरेर तयारी छ, केर सारू? केर सारू? भक्ते सारू, भगवंते सारू। हाव। भक्तेर तयारी छ भगवंते सारू मरेर। शाबास। तू भगवंत कसो विय आणि भक्त कसो विय? हा। पछ, हा। ई जिव्हाळा छ, ई प्रेम छ। जेते तोणी भगवान आपणेन कळेनी, हा। वते तोणी वर काई मळेनी संसारे माई, ई तो सारी फाटो कारभार छ। वा। येन कतराई तरी थिकळी देते गे तो एक दन उधळतोच चालच। हावा। कथाळी पुंडलिक सेवार माई राबो, काई काई किदो मालम छ काई? काई? पुंडलिक सेवा माई राबो। देव याताणी विटे पाहुबो। देव द्वारका सोडन ठाडो। करच। हाव। ई कसे करता करच? हा। की जते तोळी ये मनेन वैराग्य लानी, हा। वते तोळी भगवानेर वात आपणेन कळेनी। करतानी संत कच, ए मनक्या, हा। तोन का कोनी समजरो रे? हा। ए मनक्या, तोन भगवान शिल्लक बुद्धि दिनो छ रे। हा। ये बुद्धिरो चलन वलन कर रे। वा। नी तो जर तारो ये बुद्धिरो जर कदी इस्तेमाल न किदो, हा। ये बुद्धिर चलन न किदो, येन चलन वलन जर न दिनो, हा। जीवनेर काई खरो छेनी, काई खरो छेनी। हाव। करतानी ए मनक्या, हा। तोन साधु बणतू आवच, वा। तोन संत बणतू आवच, तोन महाराज बणतू आवच, तोन पंतप्रधान बणतू आवच। पण अतरा छोडतानी तू का हनु वायपट नाही वागरो छी रे? हा। ए भिया, हो। कारण भजन काई कच? काय? काई देखन तू वेगो दिवालो। ए जोडी। ए, काई देखन तू वेगो दिवालो। ए, मुठी बांधन जलमेन आयो। ए हात पसार तोन जाणो रे। ए जोडी। शाबास। ए भजने सामळताणी, हा। हमारे बबन भाऊ राठोड, रेवाळ घारदून तांडा, एनु सामुती 151 रुपयार दान स्वरूपेर माई भेट आईच। धन्यवाद, धन्यवाद। कारण ए भजने सामळताणी हमारो दिलीप महाराज चव्हाण, रेवाळ कसनेर तांडा, एनु सामुती 100 रुपया दान स्वरूपे मायच। धन्यवाद, धन्यवाद। कारण बाबा, हा। तमारो ने? करताणी, हाव। आजेरे टाइमेन हमारे हरिभक्त पारायण, हा। हमारे गुरु बंधु, शाबास। आपणे करता दिलीप, हा। कमीत कमी 40 ते 50 किलोमीटरेती, हाव। इंतजार करताणी, हाव। आपणे सारू थांबताणी, हा। आणि आपणेन प्रेम जोडताणी न आपणे बरोबर आता आयच। तर ये हरिभक्त पारायण राजू महाराज रेवाळ मारवाडी तांडा, शाबास। एनु सामुती 50 रुपया दान स्वरूपे मायच। धन्यवाद, धन्यवाद। कारण बाबा, हा, ये भजने सामळताणी हमारो भावलाल भाऊ हमेशा ढोलकी नंगारा वजावळो। तमार से? हा, तो हमारे भावलाल भाऊ सामुती ढोलकी वजायवाळेन 50 रुपया दान स्वरूपे मायच। धन्यवाद, धन्यवाद। आणि ए भजने सामळताणी तमार नी? हा, हमारे गणेश भाऊ राठोड, रेवाळ घारदून तांडा, येनून बी घण इच्छा छ, ओनून बी घण उत्साह की श्रवण भक्ती, हाव। म्हणजे जत फोन कराचा वत आपणे बरोबर आवजाव छ। आवजाव। करताणी हमारे नातेम साडू बी लागच, ओनू सामुती 200 रुपये, 100 रुपया, 200 रुपया सप्रेम भेट आयच। धन्यवाद, धन्यवाद। आणि ए भजने सामळताणी हमारे खिरू महाराज, हा। रेवाळ राहपट्टी तांडा, शाबास। एनु सामुती सुद्धा 100 रुपया दान स्वरूपे मायच। धन्यवाद, धन्यवाद। हाव। करताणी, हा, हरिभक्त पारायण अनिल महाराज, हाव। रेवाळ आसोला, ये आपणे सारू कम से कम ज्यादा भुष्याने तो वात छेनी, पण असे मनख्या जर समाजेर माई, बंजारा समाजेम जर कती न रे, हा। तो आपणेन ज्ञान बी न मळ, हावा। भजनेर माध्यमे माईती वाते बी न कळ। वा, वा। पण एक काई छ, एक प्रचारक छ ई, कोण जो गायक छ, कवी छ, जो महाराज जेन केरेचा, जे समाजेर माई फररेचा, जेणेकरून ओनून बलाव छ, ओनू कंती ज्ञान लच समाज, करताणी ओ माईरो एक हरिभक्त पारायण आपणो अनिल महाराज रेवाळ आसोला। आसोला, एनु सामुती सुद्धा 100 रुपया दान स्वरूपे मायच। धन्यवाद, धन्यवाद। हा। करताणी येरे साथोसाथ आपणो नंगारा वादक भावलाल भाऊ रेवाळ घारदून तांडा, एनु सामुती 50 रुपया दान स्वरूपे मायच। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। कारण बाबा, हा। आपणेन देव बणतू आवच, हा। आपणेन साधू बणतू आवच, हा। आणि जर कधी ये जीवनेर माई आपण काही बणे ना, हा, तो आपणे जीवनेर काही खरो छेनी, छेनी। काही खरो छेनी। कारण संत काही के लागे मालम छ काय? हा। भजनेर माध्यमे माईती। हा। काही देखन तू वेगो दिवानो। ए, मुठी बांधन जलमेन आयो। ए हाता पसार कोण जाणो रा। मट्टी का पुतला मट्टी में जाए। फेर नजर ना आए। फेर नजर न आए। वा। 100 वर्षेर वय मळ मेली छ। हाव। पण वोन जर कधी व्यसने म फॅशने माई जर कधी गुता नाख्या, हा। वोरो जर कधी प्रतिबंध न किदे, हाव। तो ई जीवन जनच गमा जाय आपणो शरीर संपत्ती। हाव। पण 100 वर्षेर गणना के सारू छ। हा। पण माही जर कधी वेळ काळ माही दुसरो आवगो नी, हा। तो आपणो करा काही आथम जाय दंद को पत्तो कोनी लाग। वा वा। करतानी, हा। मुठी बांधन जलमेन आयो। हाव। हात पसार तोन जाणू र। शाबास। काही देखन तू वेगो दिवानो। मानव धर्म कोण जाणो। करतानी जैसी मोतिया पडवसेरी। देऊ जन पडा जल जाणो रा। ए ए भजनेन सामळताणी, हा। हमारो हरिभक्त पारायण, हाव। बबन महाराज, वा। उत्कृष्ट गायक बी छ आणि झील बी करच। हा। ये मायरो सारी एक सचिन तेंडुलकर कॅप्टन छ। हाव। वसे प्रकारे भगवान ऊ बुद्धि देणू, हा। आचे कार्य घडान लेणू, हाव। आणि आचो कार्य वरकंती रबान लेणू करताणी। हा। हमने ये जीवनेर माई काहीतरी एक प्राप्त वेणू करन, हा। अपेक्षा छ की हे प्रभु, हा। हमने ये जीवनेर माई काहीतरी प्राप्त वेई चाय। तारे खेतेर माई हमने काम मळी चाय, जेणेकरून तारे खेतेम काम करिया तो हमने तारकंती हाजरी मळिय। पण म पिसार हाजरी कोनी केरो। हा। जसो मीराबाई काम किदी, जसो तुकाराम महाराज किदो, सेवालाल महाराज किदो, ईसरसिंग बापू किदो, वसो हमनेन बी तार खेतेर माई कामेन लगा दा, हा। जेणेकरून तार हाजरी हमनेन ऑटोमॅटिक मळू करच, जसो मोबाईलेर माई बॅलन्स आवच जू। हा, वसे प्रकारे ती हमारे एक जीवन बणा दा। करतानी हमारो हरिभक्त पारायण बबन महाराज सामुती 100 रुपया दान स्वरूपे मायच। वा। धन्यवाद, धन्यवाद। वा। काही देखन तू वेगो दिवानो। ए भजन सामळ, ए भजन सामळताणी हमारो माणिक भाऊ राठोड, रेवाळ कसनेर तांडा। नंबर 6। नंबर 4। 4 नंबर तांडा। एनु सामुती 100 रुपया दान स्वरूपे मायच। धन्यवाद, धन्यवाद। वा। करतानी हमारो भागवत राठोड, हमारे गाडी चालक मालक। वा। ये वो गाडीर माई, हा, अतरा आनंदेती आनंद भोगते आयचा, रमते गमते जसो आनंदेर जे के प्रतीक छ, वसे प्रकारे ती आपणे नात लाताणी छोडो छ। करतानी वो राठोड साहेब सामुती 50 रुपया दान स्वरूपे मायच। धन्यवाद, धन्यवाद। वा। करतानी जैसी मोती पडवसेरी, उसना पड घर जाणू र। जसो एक शियाळेर माई वदाड पडच झाड पाले प, हा, खडे प। हा। आणि जसो जसो सूर्य आंगेती निकळच, तो एक 6, 7, 8, 9, 10 वाजे लगू सारी उपरेरो पाणी समाप्त वेजावच। हा। उ एक मोती, उ पाणी तो ऊंचेती पडो कोनी, पण ऑटोमॅटिक तयार कतेती हो। ई कृपा ओर छ की कु देमेल छ, कु काई करच, ई सारी कळाशी ओर छ, ई सारी कार्य ओरो छ। हाव। आपण एक निमित्त कारण छा, आपणेन एक सत्कर्म करेर छ फक्त ये पृथ्वी तले पायचा करतानी। हा। आणि आपण जेरे ऋणी छा, ई ऋण फिटी चाय आपणेती करतानी। हा, जैसी मोती पडवसेरी, उसना पड घर जाणू र, काही देखन तू वेगो दिवानो। हाथी दांत बिना, हाव। पंछी पंख बिना, वा। नारी नर बिना, हाव। झूठो र। वा। अरे पक्षीन जर पंख जर न रे, हा। तो पक्षीन वडे जायनी रे। जायनी। हाथीन दांत जर न रे, हाव। तो उचेती लकडा तोडन खातू आयनी रे। खातू आयनी। आणि वर शोभा आयनी। हाव। जे बाईरे कपाळे पर सुहाग छ, हा। गळेर माई मंगळसूत्र छ, हाव। पगेर माई जोडवा छ, हा। आणि कपाळेर माई शेंदूर छ, तर वो बाई शोभा छ, आणि वो बाईन कधीतरी भिया बरोबर फरतू आव छ। आणि जर कधी भिया चलेगो, तो बाईन कधी फरेर काही मोठो चान्स मळेनी रे। करताणी हाथी दांत बिना, पंछी पंख बिना, नारी नर बिना, झूठो र काई देखन तू आवेगो दीवानो। खट्टी घे ना। तो बेईमान कुण छ? आपणच छानी। ए कुआ नीर बिना, धेनु क्षीर बिना। आहा। ए धरती मेघ बिना फिको रे। अरे जोडी। शाबास। ए, पंडित वेद बिना, मंदिर दीपक बिना। ए दिलो, कुण केन काई केरो छ र? ये वातेरो संभाळ कुण कर? ए पंडित वेद बिना, मंदिर दीपक बिना। चाल, चाल। ए जीवन भजन बिना फिको रे। पंडित वेद बिना, हा। मंदिर दीपक बिना। हो। पंडित केन केरे छा दिलो? हा। चार वेद, साही शास्त्र, 18 पुराणे जर कती ज्ञान विय, हा। गायत्री मंत्र आतो विय, हा। ओर गळेम जानवा विय, हा। ऊ प्राण प्रतिष्ठा आतो विय, हा। वास्तु शांतीर मंत्र आतो विय, वा। डायरी लेर गरज जर न विय, हा। ऊ ठेराव छ पंडित। पंडित। कारण, हा। पंडित वेद बिना, मंदिर दीपक बिना। बोला, बोला। ए जीवन भजन बिना फिको रे। ए, कहे कबीरा दया धर्म कर। वा, वा। संत काई केरे? काई केरे सा? दया धर्म का मूल है, हो। पाप मूल अभिमान। वा रे वा। तुलसी दया न छोड़िए, वाह। जब तक घट में प्राण। ए कहे कबीरा दया धर्म कर। वा, वा। ये संतेर वात्य छ, हा। ये संतेरो पुराव छ, हा। ये पुरावेन लेताणी जर कती चाले, हा। तो संत कतेरो एक मार्गदर्शक छ, हा। आणि आपणेन ऊ आंगेरो मार्ग वताळ छ। हा। मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते। पच आपण संगते पर ई जीवणेरो एक आधार छ, हा। व्यवहारे पर जीवणेरो आधार छ, हा। खान पाने पर ई शरीरेरो आधार छ। हा। पण ये माईती आपणेन कुणसी कुणसी वात लागच, हा। जे जे वाते आपणे कामेरी छ जको आपणे कन रखाळ लेणो, हा। आणि बाकीर वाते छोडते चालणो। शाबास। करताणी आपणेन भक्तीर मार्ग साधू संत सोपा सरळ वता दिने। हा। आणि आपण वाईट मार्गेन जर जारे विया, तो आपणे शरीरेरो भुकळो वेन काही टाइम कोनी लाग। करताणी संत काई के भजन? हा। सोपा सरळ मार्ग जोडे। सोपा सरळ मार्ग जोडे। सोपा सरळ मार्ग। जेरे संगते मधुर गुण वाण। वसे लोकुरी संगत छोडा। बोल, बोल। येरो थोडा रखाडे सडा। जेरे संगते मधुर गुण वाढ। वसे लोकुरी संगत छोडा। येरो थोडा रखाडे सडा। दिलू, हा। जत बलाव वत जाणू कोनी। न जाणू। अन जत बलाई नी वत जाणू। जाणू। पछी वात वलटो सलटो कोनी काई? हाव। पण ओर कारण ओर सरळ करन दे दानी। हाव नी। जत बलाव वत जाणू कोनी, ओर अर्थ काई छ? काई? जर 4, 5, 6 वाजेन जर धाबा परती फोन आतो विया, हा। वत जान आपणो काई फायदो छ काई? छेनी। ऊ केर वात वेगी? हा। दुर्जनेर वात वेगी। हाव। पिये खाये वाळेर वात वेगी। हाव। सजन मनक्यार काई काम छ काई? कोनी। वत बलाव वत जाणू कोनी। कोनी। आणि जत बलाई नी वत जाणू। जाणू। आपले शेजारी कोनी 1 किलोमीटर जर कीर्तन चालरो विया, हाव। भजन चालरो विया, हाव। सत्संग चालरो विया, हाव। वत बना बलायेर जान बेजाव चप्पल बूट काढताणी। हाव। उठो करन कोई क कोनी। कोनी क। कीर्तन संपगो की तमने जेवण पदार्थ प्रसाद दच। हा। भजन संत काई के, जत बलाव वत जाणू कोनी, हा। जत बलाई नी वत जाणू। शाबास। पछ जे काई मनक्यार समज जर कती नात येणो, हा। आपण समजान केरो काम छ। हाव। दुर्जनेर संगत जर छोड दिने तो आपणो जीवन बरोबर व्यवस्थित चालच। चालच। जर वाईट मार्गेन कती लागो तो जीवन सारी बर्बाद वच। हाव। सोपा सरळ मार्ग। संसारे गुंग वेगो। भोग विलासी का पळगो। येरो त्याग रे तारे करे। दिलू, हा। कालेन म एक माटीन फोन किदो। हाव नी। अरे कला, मको आपणेन पुसदेन जायेर छ। हा। तेन ऊ काई कच? काई? दुसरेन फोन करन लेजो। हा। दुसरे तार जोडीदारेन जतरा आये वतरा लेजो। वा। मारो काई आबेन काम पडो छेनी। हा, मको काई वेगो? हा। तो वापसा वेगी कला, वाप खेतारी काम करेर छ। हाव रे। अन देखच तो 40-50ेर वय छ। हा। अन 70 वर्षेर अतरा वयेरो डोकरा दखाय लागो। वा। ई केती येरो छ? केती? संसारे का गुंग वेगो। भोग विलासी का पळगो। येरो त्याग रे तारे गए। के। हा म्हणे। दया धर्म का मूल है। वा वा। काई के लागे रे? हा म्हणे। दया धर्म का मूल है, हाव। पाप मूल अभिमान। वा। तुलसी दया न छोड़िए, हा, जब तक घट में है प्राण। जते तोणी आपणे घटे घटेर माई ऊ वसरो छ नी, हाव। वते तोणी आपणेन काई करेर छ जको काम कर लेणो। कर लेणो लागे। आणि सत्येरो काम कर लेणो। हाव। असत्येर काम छोड देणो। छोड देणो। येरे सारू आपणेन भगवान बुद्धि दिनो छ करन। हा। एक आंधळो, पांगळो, लंगडो, खुळो आपणे कन आरो छ। हा। भिकारी आहे तारे कन, वाट लगावनून काई देना। बोल, बोल। पकरी रखाडे सदा। गरीब दुखी आंधळे पांगळे, वन सात कुण देवाळे, अनुभवेरो दे। गरीब दुखी आंधळे पांगळे, वन सात कुण देवाळे, उपकारेरी रखाडे सभा। भोळो उत्तम मारा तुकारी। चुकावा 84री फेरी। हात जोडन उतारे। हानू जर कधी आडरान जर फर्या, हा, तो आपणेन देव पाये काई? कोनी। आपणे कन संत आये काई? कोनी। आपणे दिवो वाते पकडाये काई? कोनी। पछ येन जर मिटायेर विय, हा, तो येन कुण लाग्य? कुण लाग्य? काई लाग्य? हा। साधन काई लाग्य? काई? सुविधा काई लाग्य? हाव। केती मिटिय? केती मिटिय? राम नामेती मिटाय अंधारो, आता कोई छेनी तारो मारो। वा, वा, वा। राम नामेती मिटाय अंधारो, आता कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटाय अंधारो, आता कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटाय अंधारो, आता कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटाय अंधारो, आता कोई छेनी तारो मारो। देवे शिवाय सुनी जिंदगानी, कोई लेनी दुखेरी कहानी। कोई लेनी दुखेरी कहानी। कोई लेनी दुखेरी कहानी। हो, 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 हो। ई तो तारो जातो ना भोगेरो, आता कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटाय अंधारो, आता कोई छेनी तारो मारो। हे देवे शिवाय सुनी जिंदगानी, कोई लेनी दुखेरी कहानी। कोई लेनी दुखेरी कहानी। कोई लेनी दुखेरी कहानी। ई तो तारो जातो ना भोगेरो, आता कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटाय अंधारो, आता कोई छेनी तारो मारो। दिलू, हा? भजन काई केरो छ? कनी? ई राम नामेती मिटा अंधारो। यात कोई छेनी तारो मारो। पछ ये तो से आपणे छनी, हा। जेन प्रेम केरे छानी, हा। पछ ये कोई छे करन कू केरे छा। हा। ओरो अर्थ हनू छ, हा। की आपण जे जायवाळा छा छोडताणी, हा। ई पृथ्वी छोडताणी, हा। आवळ गवळ आपसी नाता छोडताणी, हा। येनून ऊ के लागो, हा। की सनातन तार सोबत आयवाळ छेनी, ये थोडा दनेर पामण छ। हा। करताणी तोन जर कती मिटायेर विये खपाट बा, हा। तर ये राम नामेती मिट सकच। वा। राम नामेती मिटा अंधारो, यात कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटा अंधारो, यात कोई छेनी तारो मारो। ए सोबते माया येनी चांदी सोना। ए माटीमा लागो माटीरो खिलोना। माटीमा लागो माटीरो खिलोना। माटीमा लागो माटीरो खिलोना। ए एकलो ज समसान बेठो वेरो। यात कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटा अंधारो। यात कोई छेनी तारो मारो। मट्टी का पुतला मट्टी में जाए। फेर नजर ना आए। देवे शिवाय सुनी जिंदगानी। हा। कोई लेनी दुखेरी कहानी। हाव। दिलू, हा। एक मनक्यार चालतू चालतू ऍक्सिडेंट वे जावच। वे जावच। हात टांग तुट जावच। हाव। जरी दवाखानेम लेजान आपणे सरीक ऍडमिट कर दिया। हा। जरी डॉक्टर ऑपरेशन कर नाक्या। वा। जरी सारी शिडसाड प्लास्टर कर नाक्या। हाव। पण पिसा भर दिया आपण। हा। पण वो जे माहीरो दर्द वच नी, हा। वो दर्द कोई लच काई? कोई लेनी। कोई सगो भी जरी विया। तो लेनी। अरे कोरोनार माई हनु ताट पुढं सरकाताणी, आंग सरकाताणी आणि दंडाती लोटन बाटी खराय छ रे। हाव रे। ई आपणेन वळख कर दिनो। हो। की नातो काई छ जको। हा। देवे शिवाय सुनी जिंदगानी। ए कोई लेनी दुखेरी कहानी। कोई लेनी दुखेरी कहानी। कोई लेनी दुखेरी कहानी। तो तारो जातो ना भोगे रे। यात कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटा अंधारो। यात कोई छेनी तारो मारो। सोबते माया येनी चांदी सोना। अरे केरी केरी करे थप्पी लागी तर पिसार। पण वापर करतू आरो कोनी। काई काई मनक्या कन अडमाप संपत्ती छ। हा। पण ओन जे काम करेर वेती करतू कोनी आरो। अरे काई जागे चहा परायेर लायकी री कोनी मनक्या। हा। ई भी पिसा काई कामेर छेनी। अरे काई जागे मनक्यान सांज खायेन छेनी। हा। पण ओर किंमत छ जगेर माई पत। करताणी राम नामेती मिटा अंधारो। यात कोई छेनी तारो मारो। राम नामेती मिटा अंधारो। यात कोई छेनी तारो मारो। ई जर कधी खपाटपा जर मिटायेर विये नी, हा। तो फक्त वो भगवानेन शरण जाणू लागच। जाणू लागच। वो परमपिता परमात्मा कन शरण जाणू लागच। हो। करताणी आपणे कन वेळ कमी छ, तो आपण थोडक्यार माई एक शॉर्टकटेर माई थोडा परिचय देदा। हा। करताणी आपणो हरिभक्त पारायण, हाव। राजू महाराज, हा। रेवाळ मारवाडी, हाव। ये सुद्धा आपणे कॅसेटेर माई वनुरो सुद्धा आगमन वेगो छ। वा। आणि हरिभक्त पारायण आपणो अनिल महाराज, रेवाळ असोलाकर, हाव। ई जगेर माई जग व्याख्यात मनक्या छ। शाबास। करताणी वनूर सुद्धा आगमन वेगो छ। हाव। आणि वनूरे साथोसाथ हमारो दीपा भाऊ राठोड, रेवाळ गेवराई बीड, वतेती सुद्धा वनूर आगमन वेगो छ। वरे साथोसाथ हमारे साडू गणेश राठोड, रेवाळ घारदून तांडा, ये सुद्धा ए जागे पर आगमन वेगे छ, आपणे साथे माय छ। वनूरे साथोसाथ आपणो तबला वादक भावलाल महाराज, रेवाळ घारदून तांडा, येनोरो सुद्धा आगमन वेगो छ। वनूरे साथोसाथ खीरू राठोड, ये सुद्धा आपणे मंडळेर माई शामिल वेताणी आपणे साथे माय छ। शाबास। करताणी रेवाळ रापटी तांडा, एनोरे साथोसाथ बबन भाऊ राठोड, रेवाळ घारदून तांडा, ये सुद्धा आपणे भजन मंडळीर माई शामिल छ आणि शाबास। आनंद लुटेन आमेले छ। आणि आपणे साथोसाथ हा, राजू महाराज, रेवाळ मुंडवाडी तांडा, वो सुद्धा आज आपणे सातेर माई संभाजीनगरेती वनूर सुद्धा आगमन वेगो छ की आनंद लुटे सारू। आणि हमारो गाडी चालक मालक, ये सुद्धा भागवत राठोड, ई गाडी चालक मालक, ये वतेती हमनेन गाडीर माई सहकार्य समाळन लाय छ। हा। येनूर सुद्धा धन्यवाद। आणि हमारो, हा, माणिक भाऊ, रेवाळ कसनेर तांडा, येनूर सुद्धा आपणे साथ आगमन वेगो छ। आणि ये मंडळेरो तमने परिचय विय न विय, तम तो ओळखोच छो। करताणी आपणे भानदास भाऊ राठोड नी? अंबादास भाऊ राठोड, रेवाळ राहपटी तांडा, येनूर सुद्धा आगमन छ। आणि ओरे साथोसाथ आपणो ढोलकी मास्टर परवीन जाधव, रेवाळ सिंदखेड राजा। सिंदखेड राजा। हो। माहूर तालुका, येनूर सुद्धा आगमन छ। वनून फोन किदे, एके फोने पर जे जे टायमिंग दिने ते आपण वनून, वो टायमिंगे पर हाजर छ। आणि खरोचखर मास्टर छ, ई दिमाग अतरा चलाताणी मास्टर म्हणजे हात बी, पग बी, दिमाग बी सारी सोबत लेताणी। आणि आज ये कार्यक्रमेर माई कधीतरी शामिल छ तो कधीतरी दैवी शक्तीच वनू कन आज जगेर माई प्रसिद्ध छ ढोलकी मास्टर करताणी। हा, वनू सुद्धा धन्यवाद। आणि ई जे मंडळ तमारो परिचय छ, तर म भजन बोलेवाळो उत्तम महाराज, रेवाळो बनवाडी तांडा, पोस्ट जटवाडा, तालुका जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर। आणि आपणे साथोसाथ झील करेवाळे बबन महाराज, रेवाळ बेगानाईक तांडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर। आणि ओरे साथोसाथ आपणेन हमेशा झील करेवाळे उत्कृष्ट दिलीप महाराज, रेवाळ कसनेर तांडा, येनू सुद्धा धन्यवाद, धन्यवाद। करताणी वेळ कतरी? 2 मिनिटं। आणू लागो रे दयाळू भजन। लागो सेवा भाया, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय श्री स्वामी शिवानंद दादाजी, जय श्री स्वामी।